बात करबो भिलाई के उतई, नेवई, रिसाली सहित भिलाई टाउनशिप एरिया म चोरी करे गए लगभग 15 मामला म पुलिस ह खुलासा करे हे। चोरी के घटना ल अंजाम देवइया पांच आरोपी मन ल पुलिस गिरफ्तार कर लिए हे। पुलिस के गिरफ्त म खड़े ये वही चोर हे, जिन इस्पात नगरी भिलाई म सुन्ना मकान ल अपन निशाना बनात रहिन अउ चोरी के घटना ल अंजाम देवत रहिन। मासूम से दिखे वाले ये शातिर चोर मन सोशल मीडिया, यूट्यूब से नवा-नवा तरकीब सीखय अउ ओकर बाद चोरी के घटना ल अंजाम देवय। अब तक ये चोर मन लगभग 15 से ज्यादा चोरी के घटना ल अंजाम दे चुके हे। भिलाई म अंजाम दे चुके रहिन हे अउ चोरी के सामान ल बेच के मिले पइसा ल एमन आराम के जिंदगी मन जियत रहिन हे। पुलिस ह मुखबिर के सूचना म ए सबो आरोपी मन ल गिरफ्तार कर लिए हे। चोर मन ले पुलिस ह लगभग 5 लाख रुपया के सोना चांदी के जेवर अउ इलेक्ट्रॉनिक सामान बरामद करे हे। एकर संगे संग चोरी के घटना ल अंजाम देवइया बाकी के फरार चोर मन के तलाश म पुलिस ह टीम गठित कर दिए हे। फरार चोर मन के तलाश जारी हे। दो लड़के हैं, एक है मुनेश साहू जो रिसाली का रहने वाला है और दूसरा है आलोक कतलम, ये भी रिसाली का रहने वाला है। ये दोनों मुख्य रूप से आरोपी हैं जो कि अलग-अलग लड़कों के साथ मिलकर अलग-अलग चोरियां किया करते थे। इनका मुख्य रूप से मोडस ऑपरेंडी ये था कि रिसाली क्षेत्र में, आसपास के क्षेत्र में ये दिन में रेकी करते थे। जिन मकानों में ताले लगे हुए रहते थे, जो एक दिन या दो दिन के लिए घर से बाहर रहते थे, ऐसे मकान को ये निशाना बनाते थे और उन घरों में चोरियां करते थे। अभी तक हमने इन लोगों के द्वारा किए गए 15 चोरियों को आज हमने क्रैक किया है। इसमें लगभग 5 लाख रुपए का सोना, इसके अलावा 1 लाख रुपए के अन्य सामान, जिसमें बर्तन है, इलेक्ट्रॉनिक सामान है, कैमरा है, मोबाइल फ़ोन है, इत्यादि बरामद किया गया है। जो चोरी का सामान खरीदने वाला सुनार है, महेश सोनी, जो स्टेशन मरौदा का रहता है, इसे भी गिरफ्तार किया गया है और गिरफ्तार करके आगे विवेचना की जा रही है। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।